मग पाची बाण वेचन मी कधी कथा वटायतो महाभारत। हा नी। जना महाराज केच, महाभारत काही कामाचं नाही, हेटेर देख कच। अरे भारत दिन आर्यावर्त केच। हा। जनाशी भारत राजधानी। हा नी। वोर नामच महाभारत। वो महाभारत नी घडतो तो ये भारत रेतो कोनी। हा नी। आर्यावर्त किंग पंडू राजा। हा नी। हा? पंडू राजा। पंडू राजा। जना केरो ते स्वर्गेन तो केव के हेट बोलेन कुणा आवच? का आवडी की बात केव? सगा सेणा हे कुणा आहे? खान खान पडे हेणू भजने समजन हेणू लोक। काही बोलेन। पाची पांडवे जन्मे गंती। तो वासुदेव स्वर्गे गंती, वो पाची पांडवे स्वर्गे ले जावा, स्वर्गे ना। भजन। हाव नी। आवू केल तो? काय? स्वर्गेन पंडू राजा केव, हेट बोले। थोडा टाइम झालं की तू लाठी कडू घालून काढे दे। हा, तू तो आयच कोनी म्हणजे। पण हानू बी घेते लाठी बकरा केव तिला येते। हा, खटकी कोण येतो? खटकी कोण येतो का काय? कोण काढो कोण? जेरे वेळ वाजते काय नाही, जेरे कृष्णा भगवान केवच। हा भाई। वर्ष ये पांडवे देखो पाया हलमेलो कोनी, हलमेलो। ओ रे। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। ओ, करी कोनी वात तोन, करी कोनी वात। धन रे आधेरी रात। अरे डूबगो धन रे। आधेरी रात। आज काही अंधारो काळाचं काही। हा नी। किवचू। हा। आणि मग करूचू। हा नी। हानू पण झालं महाराज। मग एक प्रश्न किनो तो। हा नी। दुर्वासा ऋषी कोण तीन मंत्र दे मेलतो, वो मंत्रशी देखो तीन भीम, अर्जुन आणि युधिष्ठिर धर्म जन्मेन आये। हा। आणि माद्री देखो नकुल आणि सहदेव हेते पाची पांडवे जन्म हिनो। शाबास। पचू दुर्वासा ऋषी देखो कोण तीन दे दिनो तो? पाच मंत्र। पाच मंत्र। पण दुर्वासा ऋषी, हा, जेरो भाई दत्तात्रय चंद्रेरो भाई। हा बा। आणि अनुष्यारो छोरा। शाबास। येन मंत्र कोण दिनो तो येर अंत लगीनी। हा। आणि तुझे कोण पंडू राजा स्वर्गेन घालू। हा बा। स्वर्गेन बी घाला। हा बा। स्वर्गेन बी ले जावा, पाची पांडवेन बी, यमराज, युधिष्ठिर, धर्म, भीम, नकुल, अर्जुन, सहदेवेन बी ले जावा। हा नी। सारी वेडी वस्ती वाट लगातानी डोकरा आत्मांची को शांती लगावा, शांती। लगावा। मारो उत्तर कत घेऊ दुर्वासा ऋषीरो। हा नी। मग किनो तो दुर्वासा ऋषी मंत्र कोण दे म्हणजे मारो उत्तर कत घेऊ। हा बा। हा? पॅन्डेल चालू का महाराज? थोडी पकड मागता। कोणी कोण? थांब, थांब, थांब। काही मामा? पंडू राजा तू मारो नी, पण कसं की आव? पंडू राजा मारो, पंडू राजा हाती मूर्ती कोण करणार? हा, चाल। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। ए, हटेर माई मारी पनतेरी लोटा। ए, विनोद गायक भिया दे मेलो बेटा। ए, विनोदियावर करी कोनी वात। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। पंडू राजा तपेन बेठगो। पंडू राजा तपेन बेठगो। चिंतित हेगो। अन कुंतीन केन लागो। कुंतीन केन। कुंतीन किनो। जे किंदम ऋषी म वध किदो तो आणि वो मन श्रापित किदो तो की म जे ये भोगे मरूचो, तो वो मन केमेलो की मी भोगे मरीव करतानी जेको कुंती जेको मंत्र जेको उपेग किदी आणि जेना पवन मंत्र केवच। वो पवन मंत्र जेको भीम जेको जन्मेन आयो, जन्मेन आयो। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। करी कोनी वात तोन, करी कोनी वात। ए, हेमा मंत्र विचार धर्म। महाभारती री आजी जखुल। सहन करी कोनी वात, सहन करी कोनी वात। करी कोनी वात, सहन करी कोनी वात। पवन मंदिर जेको दादा भीम जन्मेन आयो। हा बा। खरो छ खोटी? खरी छ। आणि जेन MUD, जेन धर्म केवच। हा बा। ओ मंत्र जेको युधिष्ठिर जन्मेन आयो। हा नी। बरोबर। खरो का? आणि जेन सूर्य केवच जेको अर्जुन हा नी। जन्मेन आयो। खरो का? खरी खरी वात छ। आणि सूर्य मंत्रेती कुंवारीरच करण हेगो। आणि सूर्य मंत्रेती जेको कुंतीन जेको। हा, कुंवारीरच करण हेगो। कुंवारीर जेको करण हेगो, करण। एना दुर्वासा ऋषी क्यो छे मंत्र जेको वंच उत्तर सांभळा रमेश महाराज, कृष्ण भगवानेन मिलो तो कृष्ण भगवान। तो देखो काई झटको ही राजो रो, रो डाली नो डाली कर बनी रो। तो देखो काई झटको ही राजो रो, रो डाली नो डाली कर बनी रो। ओ, देखो काई झटको ही राजू रो। आड़ो, आड़ो डाग दिनो ताती खरपणी रो, ताती खरपणी रो। तू देखो काई झटको ही राजू रो, आड़ो डाग दिनो ताती खरपणी रो। तू देखो काई झटको ही राजू रो, आड़ो डाग दिनो ताती खरपणी रो। पाची पांडव जेको जलमेन आगे दादा। जलमेन आगे। अन आगे तो आगे। म्हणून गुरु जे धनुर्विद्या शिकावे जो द्रोणाचार्य, ओरो आश्रमेम देगे, आश्रमेम। तू देखो काई झटको ही राजू। तू देखो काई झटको ही राजू। द्रोणाचार्य कन जेको विद्या शिकली ते। अन जेन हस्तिनापुर केवच। वो हस्तिनापुर जेको नगरीम लोटे लगनी बा। लोटे। दादा, आपणी तांडेम एक डोकरा, हमरा तळबंद तांडेम एक डोकरा मरगो। मरगो। डोकरा जेको मरगो। डोकरा मरो तो मरो। पण डोकरे जेको एकदम कबाडी रो। हा नी। अन ओर देवर तो ओर पेक्षा कबाडी रो। खरो का? डोकरी। हा बा। डोकरा मरगो। मरगो। मार नाना मरगो। हा नी। अरे मार नानी जेको ढावलेम रोई, ढावलेम। रोहे। काई केव दादा? कोण? डोकरी केव। अरे साहेब। काई केव? अरे साहेब, तो मीठो मीठो बोलतो तो, आचो आचो खरातो तो। साहेब। पेलो पन्नास किनी डोकरी। तो मीठो मीठो बोलतो तो, आचो आचो खरातो तो। तू कत चले गो रे साहेबा, कत चले गो रे? साहेबा। डोकरी दादा जना देवर लार केव। हा। बोडी। हा। अरे म छू। हा। म छू, घाबर मत। घाबर मत। हा। म छू। अरे वा। डोकरी जेको दुसरो पन्ना म्हणते, दुसरो पन्ना। आहे। आणि पछे दुसरी सवा जेको हावले मा। अरे साहेबा, 10 एकर जमीन छ, जमिनी माई केळारे बाग छ, येनून काढन कुण वेची रे साहेब। 10 एकर जमीन छ, जमिनी माई जेको केळारो बाग छ, येनून काढन कुण वेचे रे साहेबा, कुण वेचे रे? साहेबा। जना देवर केन लागो बोडी। हे बोडी। म वेचू करतानी दिले। म छू, मार भाई तो मरगो। आता मामा केरो तो नी। राजाराम मामा केरो छा। मामा केरो छा। हल। म वेचू बोडी। म। डोकरी तिसरो ढावलो किदी, तिसरो ढावलो। अरे साहेबा, जळगाव बँकेरी 10 लाख रुपया लोन छ, पारोळा बँकेरी 15 लाख रुपया लोन छ। येनून कुण फेडे रे साहेब? कत देवर थांबच होता? तातून देखलं बोडी, तातून देखलं। देवर कत थांबच होता? हा। असो वकडो कधी नी बोडी। हा। तू तारो देख। म देखो, मारो देखो, तू मारो। जिंदगीरो शोभा छेई काय रे? जिंदगीरो शोभा छेई काय रे? धुंदीमा कोई घाले वाया। ओ हो, जिंदगीरो शोभा छेई काय रे? ई पाच तत्वेरो धर। ए जिंदगीरो शोभा छेई काय रे? आओ, धुंदीम चली जाय वाया। जतलांग 10 लाख रुपया, जतलांग जेको 10 एकर जमीन केळार जेको बाग दखाय। हा नी। वो वेचे सारी तयार छे। भाई जेको नातो दखातो दखाय। हा नी। वतलांग देवर म छू केव। हा, फायदो दिको बतेला। अन खसको 25 लाख रुपया लोन पडे माते पर। कुण फेड आवे ना? अन देवर केन लागो बाई बोडी। तार तू फेड। तारो तू फेड। मार मा फेड। अन मारे देखो थोडा फार बाकी ते 1 लाख रुपया वो मा फेडू मा। फेडो। जिंदगीरो शोभा छेई काय रे? हारीरो शोभा छेई काय रे? ए, हातेरे माई मारी पणासेरी लोट। ए, निमित्त भाया मन दे मेलो भेट। यम बेठो चौरा रे। हारीरो शोभा छेई काय रे? ए, हातेरे माई मारी पणासेरी लोट। हो, ये दे मेलो भिया मन बाबा मारो बेटा। ओम बेठो चौरा माया रे। जिंदगीरो शोभा छेई काय रे? दादा, देख नी, वडतो पकेरो ज्ञानी वडगो। हा नी। पण नानी जको मन भेट दे मेली। दे मेली काय? हमारे नानी। हा बाय। गंगाबाई मकराम पवार। शाबास। एनु समसे 51 रुपया भेटायचं, धन्यवाद। खरोखर। अरे, चालू भजने सुरुवात, चालू भजने ना। जिंदगीरो शोभा छेई काय रे? हारीरो शोभा छेई काय रे? ए, सदा शबरी जेन कथा। ओरे माई उरा मरमता। हस्तिनापुरी नगरी गे, नगरीमा। जेना भीम केवच। काई? म्हणून सामाजिक हेतू बा एक प्रकारेरो। हा। जेना अर्जुन केवच। हा नी। छे तत्वेरो बाण ऊपर चलायो तो। खरोखर। कतरा दादा? कतरा? छे तत्वेरो बाण ऊपर चलायो। चलायो। पण आतेसे आतेसी भजन होते नेणो। हा नी। काई? एन खरो भजन्या। एन खरो भजन्या, खरो। आतून छे तत्वेरो बाण ऊपर चलायो। शाबास। पण वो बाण जेको केरे तत्वे चाल रे ते, केरे तत्वे पर? चाल रे। वो बाण जेको केरे विषय चाल रे ते, केरे विषय पर? चाल रे। ओरे हाक मारू सगोरी। हमारे पिंटी भाई मामी समोसे 20 रुपया भेटीचे, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय।